हिंदी भाषा के कुछ अलग टाइप में देखे के लिए मिलत है और उके अलग करे के कोशिश करत हैं। तो हिंदी कॉलेज बनाल का ले गेलक? जब कुछ समय पहले रहे, सिर्फ बंगला कॉलेज रहे, नेपाली भाषण रहे, इंग्लिश तो है, पहले से ही है यहाँ, लेकिन हिंदी कॉलेज काले बना ले? यदि हिंदी कॉलेज नहीं बनाए के रहे, तो हिंदी अगर भाषा के हम इनके सामने रखे नहीं रहे, तो हम इनके हिंदी कॉलेज के भी अलाउ करे के जरूरत नहीं है। फिर काले कहीं ना कहीं हम इनके के हिंदी कॉलेज जब से अलग, तब से हम इनके के एक तो साहस मिलक, एक तो सहारा मिलक कि चल, कम से कम मोर छो नर्सरी से लेकर कॉलेज तक हिंदी में ही रही और हिंदी भाषा ही यूज करी, ताकि उके आगे जाके कठिनाई नहीं होगी। और ज़्यादातर हम इन देखिला, कहीं पे भी अगर हम इनके कोई इंटरव्यू में सिलेक्ट करल जाएला या तो फिर कोई भी हम एग्जाम कर लेकिन फॉर्म फिलअप करीला, तो उ एग्जाम में भी हम इनके हिंदी से ही देवे के पड़ेला। लेकिन उकर में हिंदी नहीं होए के ज़्यादा मात्रा में बंगला और हम इंग्लिश ही देखिला। तो धीरे धीरे करके हम इनके हिंदी भाषा के लुकाते जात हैं और हटाते जात हैं। तो एकर लेकिन हम इन कड़ी विरोध करे के चाहिला, चाहे शिक्षा मंत्री के पास में हो या एसडीओ, बीडीओ, पुलिस प्रशासन, जे कोनो हो, हम इन उकर कड़ी से कड़ी निंदा करब और कोशिश करब कि ई भाषा के ये अलग ना करल जाए। काले हम इन प्रथम जन्म के कर साथ ही हिंदी कर भाषा से जुड़ी है। हम इनकर मातृभाषा जे है कि उठो हम इन हिंदी से ही शुरुआत की। जहाँ एक बटे हमरे मने हिंदी भाषा के राष्ट्रीय भाषा कर कहिला, राष्ट्रीय भाषा मानत है और हुए ही दूसरा बटे हमरे मन के देखे के लिए मिलत है कि ओहे भाषा के, ओहे हिंदी भाषा के हमरे मने मान्यता नहीं देवत है अपन अपन क्षेत्र में या अपन एजुकेशनल सिस्टम में के हमरे मन के देखे के लिए मिलेला। और विशेष करके जे बात करब हमरे मने नॉर्थ बंगाल कर यूनिवर्सिटी में, एनबीयू कर नॉर्थ बंगाल यूनिवर्सिटी में जे जिस प्रकार से 30 तारीख के जो नोटिफिकेशन निकल रहा एग्जाम कर क्षेत्र कर, लेकिन उके लेके वो नोटिफिकेशन निकले कर बाद में कि हिंदी सिर्फ गिने चुने कुछ कॉलेज मन में, यूनिवर्सिटी में सिर्फ रही, कुछ कुछ कॉलेज के नाम देवल गेलक, जैसन कि बिरसा मुंडा कॉलेज, इकर में खाली हिंदी से आंसर दे सकबाई। लेकिन और भी जो दूसरा भी कोई कॉलेज आहे, ओकर में हिंदी मान्यता नहीं रही के नोटिफिकेशन निकले कर बाद में जे डुअर्स तराई क्षेत्र में, नॉर्थ बंगाल क्षेत्र के जितना भी छात्र मन रहा है, वो मन कर उमन में एगो एक्टिविटी से आए गला कि काली कि उमने शुरू से लेके जिस प्रकार से शुरू से ही स्कूल पढ़े ना, तो हिंदी मीडियम से लेके हमरे के डुअर्स क्षेत्र में, विशेष करके डुअर्स और तराई में हिंदी स्कूल देवल जाहे और हिंदी कॉलेज देवल जाहे। और ज़्यादा से ज़्यादा आदिवासी मने या बगानी क्षेत्र कर जितना आदिवासी, नेपाली या बिहारी समुदाय देखो और मारवाड़ी समुदाय, ये मने कहीं से कहीं से ज़्यादा ज़्यादा से ज़्यादा हमरे मन के देख ले मिले छै मने हिंदी लैंग्वेज करके पढ़े ना। और आगे जाए के जब यूनिवर्सिटी मन में जाए ना, जब कॉलेज में जाए ना, तो उमन के अगर भाषा चेंज होते तो कहीं ना कहीं उमन के तकलीफ होएला, दिक्कत का सामना करे के पड़ेला। और ई नोटिफिकेशन जे 30 तारीख के आए रहलक, नोटिफिकेशन आवे कर बाद में पूरा डुअर क्षेत्र में हुआ कर युवा मने, हुआ कर स्टूडेंट मने जिस प्रकार से एक्टिविटी निकला, एगो अलग सा माहौल तैयार हो गया कि उमन कर जब एग्जाम लिखे, एग्जाम जे लिखे सकबाई से बांग्ला में होई के नोटिफिकेशन निकले कर बाद में। तो यह विषय के लेके हमरे उनके देख ले मिलक जे अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर भी जे छात्र मने, उमन भी एक्टिव होई के इकर विरोध में सोशल मीडिया कर द्वारा, सोशल मीडिया कर सहारा से इकर विरोध में आवाज़ के उठा लाई। और आवाज़ के उठाई कर बाद में एगो फिर से एगो नया नोटिफिकेशन आलक कि ई जे नोटिफिकेशन निकल रहे कि एग्ज़ाम हिंदी में होए के चाही कि नहीं, इके फिर से एक बार सोच विचार करल जाए बोर्ड बटले के कि होल्ड करल जाए और 6 तारीख के फिर से एकर बैठक होवी। लेकिन ओकर से पहले आज हमरे के यहाँ देख ले मिलत है जे अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर युवा मने, छात्र मने फिर से एगो बैठक ही के रहे और ई विषय के लेके चर्चा करत हैं। तो हमरे कर बीच में छात्र मना हैं। हमरे इन छात्र मन से जाने के चाहो जे आखिर का का दिक्कत का सामना करे के पड़त है, काले कि डुअर्स तराई क्षेत्र में हिंदी स्कूल में हमरे मने पढ़त ही और पढ़े कर बाद में अचानक से हमकर लैंग्वेज चेंज हो जाल से हमें कौन कौन सा तकलीफों का सामना करे के पड़ेला। रोरे का नाम बताओ पहले। जोहार, मैं उर्मिला उरांव, बानट ब्लॉक से। हम इनके यहाँ हिंदी अगर भाषा के अगर लोकल से हम इनके बहुत दिक्कत होते है। काल की बहुत स्टूडेंट से यहाँ है कि हिंदी मीडियम से आए के पढ़त हैं और जाके हिंदी में एग्ज़ाम दे के हैं। अगर डायरेक्टली जाए के हिंदी अगर बंद हो जाते बोले बहुत संकट आवत है, क्योंकि एग्ज़ाम मने अगर हिंदी में नहीं हुई के नेपाली, बंगला में या फिर आदि या इंग्लिश में होवत है बोले मन एग्ज़ाम लिख नहीं सक पाए। डिग्री भी अच्छा नहीं आवी। एग्ज़ाम जब अच्छा नहीं हुई तो डिग्री कहाँ से अच्छा हुई? और अच्छा, रोरे के दिक्कत कहाँ आवत है कि मतलब एग्जाम मने जे होवत है, वो विशेष करके जे बिरसा मुंडा कॉलेज या कार्तिक उरांव कॉलेज तो देवल जाहे, डुअर्स क्षेत्र में कार्तिक उरांव कॉलेज देवल जाहे, तो कॉलेज में जे स्टूडेंट मन पढ़त हैं ही और ओकर द्वारा वो मन एग्जाम लिखत हैं, लेकिन ओकर अलावा दूसरा कॉलेज में भी हमरे मने ओकर यहाँ के छात्र मन पढ़त हैं, तो उ मन के का दिक्कत आवत है, रोरे से जाने के चाहिला। जोहार, मोर नाम अमन उरांव, हल्दीबाड़ी चाय बागान से। तो एखन हमें देखा थे कि हम इनके बचपन से ही, प्राइमरी सेक्शन से ही हिंदी भाषा में हम इनके सब क्लास होते, स्कूल होते, लेकिन ओकर बाद जब हम देखत ही कि आगे चल के जब हम कॉलेज में जाती, जब हम अपन सक्सेस कर रास्ता में जाती, जब हमर ई एक ठो बहुत बड़ा विपदा आ जाते हमारे ऊपरे, जे हमारे हिंदी भाषा के जे इतना दबाल जाते हमारे कॉलेज में। जब बचपन से हमें हिंदी पढ़ के आगे बढ़ी, लेकिन जब मेन मेन टाइम में हमार लैंग्वेज चेंज चेंज हो जाते, एकर से हम इनके इतना बड़ा दिक्कत होते कि हम अपन सक्सेस के पूरा करे नहीं पाते, अपन ड्रीम के पूरा नहीं चाहती। तो एखन देखत ही कि बीते दिन जो नोटिफिकेशन निकलाल रहे कि खाली एक बानाहाट कॉलेज, जे कार्तिक उरांव कॉलेज है और बीर बिरसा मुंडा कॉलेज है, उकर अलावा जितना भी नॉर्थ बंगाल यूनिवर्सिटी कर अंडर जितना भी कॉलेज आयल, उकर में ओनली नेपाली और बंगाली लैंग्वेज के ही मान्यता से उत्तर लिखे के। लेकिन ये तो सरासर अन्याय है के भले मोई बनाहाट कार्तिक उरांव कर छात्र है को, लेकिन मोई मोई चाहन कि मोर साथ साथ मोर पूरा सोसाइटी कर जे मोर भाई बहन मन आहन, पूरा छात्र मन आहन, उमन हमार साथ साथ ही पूरा हिंदी लैंग्वेज में ही एग्जाम एग्जाम लिखोस, ताकि उमन के कोनो दिक्कत ना आवी और उमन अपन सक्सेस के पाए सकबन। मतलब हमरे कर भारत देश में हिंदी भाषा हमरे कर राष्ट्र भाषा के और ओकर बाद जब बंगाल में भी बात करब तो नॉर्थ बंगाल में, उत्तर बंगाल पूरा क्षेत्र में हिंदी भाषी ज़्यादातर है और हिंदी भाषी मन होए कर बावजूद भी हमरे के हिंदी भाषा कर ही लेकिन हमरे के बार बार एकर लेकिन लड़ाई करे के पड़त है। आज हमरे देखेला जे क्षेत्र में अलग अलग भारत देश कर अलग अलग क्षेत्रों में, अलग अलग स्टेट में आदमी मन आपन भाषा कर लड़े ना, वो मने हिंदी भाषा ले नहीं लड़ाई करे ना, लेकिन आज हमरे मने ई अवस्था में पुग जाए, हमरे कर डुअर्स तराई कर आदिवासी भाई मने या डुअर्स तराई कर कोई भी आदमी जे मने स्कूल पढ़त है, कॉलेज पढ़त है, वो मन के हिंदी भाषा करे के लड़ाई करे के पड़त है। आज हमरे के यहाँ देख ले मिलत है जे जितना युवा मन हिंदी भाषा कर मान्यता कर, लेकिन और एगो बात मैं और मन से जाने के चाहूँ ना, हालांकि आज का टॉपिक से अलग है और ये चुनावी मुद्दा रहलक, पिछले दिन कर जब विधानसभा चुनाव हो रहलक से कने सरकार बटले या तृणमूल सरकार बटले एगो नोटिफिकेशन कहल जा रहा, मतलब मैनिफेस्टो बनाल जा रहा, ओकर में कहल जा रहा कि 100 ठो सादरी स्कूल देवल जाए। तो ये सादरी स्कूल देवे नहीं दिलाई वो पता ना एखन तक, लेकिन का उ देवल से कोनो बेनिफिट रहे मन के देखेला? हाँ, ओकर से बहुत ज़्यादा बेनिफिट है, काहे कि एखन हम हमार क्षेत्र में देखा थे कि जब नेपाली स्कूल है, जब बंगाली मीडियम स्कूल है, तो हमर खुद एगो स्कूल है, तो ओकर ले हमर जे आने वाला पीढ़ी है, उ मन भी अपन संस्कृति, अपन कल्चर के बारे में बहुत ज़्यादा जानबे न। और जैसन कि हमर सरकार के द्वारा जे 100 स्कूल देख कर बात रहे, वो अगर वो हमर बेनिफिट ले है तो जरूर देख चाहिए, लेकिन मैं ई जरूर कहे चाहूँ कि राजनीति होई, क्षेत्र में राजनीति होई, लेकिन लेकिन हमर युवा मनकर, हमर स्टूडेंट मनकर ई मांग है कि एजुकेशन में राजनीति आए नहीं चाहिए। राजनीति करा अपन जगह है, लेकिन हमर जे शिक्षा है, हमर फ्यूचर के साथ जे खिलवाड़ होते है, उकर में राजनीति आए नहीं चाहिए। और जहाँ आदिवासी स्कूल देवे कर बात है, उकर ले मैं सरकार के धन्यवाद देबू। अगर वो जल्द जल्द से जल्द अगर आदिवासी स्कूल दे देते तो हमार आने वाला फ्यूचर, अब आने वाला पीढ़ी मन ले वो बहुत ही लाभदायक हुई, ताकि हम इन पूरा अपन अपन जो कल्चर है, अपन संस्कृति है, उकर बारे में हमार पूरा छात्र, अपन पूरा आने वाला पीढ़ी मन के जनाई सको। तो जे रोरेमन कर एक्टिविटी कर बाद में जे होल्ड करल जाहे नोटिफिकेशन के, 6 तारीख के एकर फिर से बैठक है इकर, लेकिन रोरे का के चाहिए कि का होए के चाहिए, कैसन होए के चाहिए, अगर नहीं होते हले का हुई होई और होई हले कैसन होए के चाहिए? नहीं, एखन तो राखल चाहे 6 तारीख कुछ उमन अपन बैठकी करके उमन डिसीजन लेबन कि का का करे के आगे, लेकिन अगर डिसीजन नहीं लेवत कि अगर यह मुद्दा में उमन अड़ल रहबेन कि अगर खाली बिरसा मुंडा कॉलेज और बनाहाट कॉलेज के छोड़ के अगर अन्य जितना भी नॉर्थ नॉर्थ बंगाल यूनिवर्सिटी के अंदर कॉलेज है, अगर उकर में उमन खाली बंगाली और नेपाली के मान्यता दिलेन, हले हमिन जितना हमार पूरा छात्र परिषद कर जितना भी स्टूडेंट मन हैं, हमार नॉर्थ बंगाल यूनिवर्सिटी कर जितना भी स्टूडेंट मन हैं, वो मने हो सकेल तो हमिन रोड जाम करो, सरकार के खिलाफ आवाज़ उठाब, हो सकेल तो हमिन पैदल यात्रा कोलकाता तक जाब, धरना दोब, लेकिन जे ई मान्यता देवल है वो हटवाए के रहो। हमिन अपन स्टूडेंट पावर देखाब। जब जब महाराष्ट्र में बाबा साहेब ठाकरे कर उमन जब शिवसेना निकलाए रहन, तब उमन अपन भाषा के बचाए के लिए का का नहीं कर लेन। हमिन ओहे इतिहास इतिहास दोहराए दो अगर जरूरत पड़ी तो। हमर जे राष्ट्रभाषा है हिंदी और हमर आदिवासी मन ले ओहे एक ठो पहचान है के हमिन हमिन दू ठो लैंग्वेज ज़्यादातर यूज़ करीला, हिंदी और आदिवासी। और उमने यह करके हमके दबाए के चाहत हैं, लेकिन ई बेर हमिन चुप नहीं बैठो। 6 तारीख कर बाद जे भी फैसला आवत है, हमिन अगर हमर हमर हित में फैसला आवत है तो हमिन ठीक है। अगर हमर हित में फैसला नहीं आलक हले, हमिन ओकर बहुत ही ज़्यादा ज़्यादा ही एकता कर साथ लाखों करोड़ विद्यार्थी मने रोड में निकल के ई ई मान्यता के खिलाफ, हमिन ई जे नोटिफिकेशन निकला है ओकर खिलाफ विरोध करब। हो सकल तो हमिन सरकार के खिलाफ आवाज़ बैठ के, धरना बैठ के हमिन कोलकाता तक पद यात्रा करब। धन्यवाद। और समाज में, हमरे के समाज में एगो अजीब विडम्बना है, हमरे के देख ले मिलल जे आइज समाज तो एगो ही भाषा कर, लेकिन मतलब हिंदी भाषा जो राष्ट्रभाषा है, बार बार यह बात के दोहरा तो मैं, हिंदी भाषा हमरे का राष्ट्रीय भाषा है के और इकर मांग हमरे मन करत है कि हमरे के हिंदी में पढ़ाई हो और हिंदी में ही एग्जाम हो। और एगो बात है जे हमरे कर बंगाल में हिंदी भाषा पढ़ते हुए भी लेकिन हिंदी में उमन के जो जॉब भी नहीं मिला था, नौकरी भी नहीं मिला थे। और इकर सॉल्यूशन का होवी, नहीं होवी इकर, लेकिन भी जरूर कुछ सॉल्यूशन निकलो और आने वाला 6 तारीख के इकर जो भी बैठक हुई, फिर से हमरे रोरे के बीच में राखब। और यह हमरे मन देखे चाली जे अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा आज ई विषय के लेके एगो बैठक फिर से करलक और काफ़ी ज़्यादा इमन कर बटले कोशिश रहलक कि जे यूनिवर्सिटी में हिंदी कर लेकिन एग्जाम होवी, ओके कुछ बदलाव करो के हिंदी कर एग्जाम हिंदी में ही हो के उमन कर मांग रहलक। और आज ये बैठक यहाँ इमन कर लाए और आने वाला 6 तारीख कर इंतजार है और ओकर बाद में का होवी, आशा राखेला कि एगो अच्छा ही न्यूज़ आवी।